जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करता हूँ आप मन अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, मैं आज बनाने वाली हूँ कुछ स्पेशल, तो आप मन ला जरूर दिखाऊंगी। ये क्रीम बिस्किट हरे अउ एकर जो अंदर के क्रीम रथे ओला निकाले हूँ अलग से। देख सकत हव, बिस्किट ला पूरा मिक्स करत हव। संगवारी हो, ए हरे किशमिश, ए हरे इलायची और ये लौंग हरे और ये सेवई हरे और एला मैं आज बनाहूँ ऐसे करके सोचे रहे हूँ, लेकिन आज नहीं बनाऊँ, काबर कि केक बनात ले टाइम निकल जाही ऐसे करके, तो ज़्यादा टाइम हो जाही। ओकर सेती एला साइड में रख देथव और केक के तैयारी करथव। तो संगवारी हो, मैं फिलहाल अभी चावल ला नहा डाले हूँ, ओकर बाद चावल बने के बाद मैं केक ला बनाहूँ ऐसे करके सोचा हूँ। तो चलो चलो। ए हरे बिस्किट के क्रीम, जो बिस्किट के अंदर रहिसे, ओला मैं निकाल के अलग से एला लास्ट में डालहूँ, केक जब बन के तैयार होही ऐसे करके। संगवारी हो, एमे थोड़ा से किशमिश डाल दे हूँ ऊपर में। संगवारी हो, केक बन के रेडी हो चुके हे। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। अगर अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो।